खुद को इतना भी सस्ता ना करें कि लोग तुम्हें इस्तेमाल करके फेंक दें, और ख़ुद को इतना भी महंगा ना करो कि तुम्हें दिल से चाहने वाले तुमको पा ना सकें। सिर्फ कुरान पाक ही वो सच्चा दोस्त है जो कब्र में भी आपका साथ देगा। मेरे रब, मुझे हर उस शख्स से दूर रख जो मेरे लिए दुख की वजह बने। हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हो ने फरमाया, जब दुआ करते वक़्त तुम्हारी आंखों से आंसू आने लगें तो समझ जाना तुम्हारी दुआ बारगाह इलाही में कबूल हो चुकी है। जो हो रहा है उसे होने दो, तुम्हारे रब ने तुम्हारी सोच से बेहतर तुम्हारे लिए सोच रखा है। ज़िंदगी का असल रंग इस लम्हे में होता है जब हम अपने दिलों को खुशियों से भर देते हैं। आप अगर सोचते हैं कि फ़लाँ चीज़ मिल जाएगी तो मैं बहुत खुश हूँगा, तो आप गलत हैं। आप अगर अपनी मौजूदा ज़िंदगी के साथ खुश नहीं हैं या सुकून में नहीं हैं तो आप कभी खुश नहीं होंगे। अगर आप खुद अपने साथ खुश नहीं हैं तो आप किसी दूसरे इंसान के साथ भी खुश नहीं रहेंगे। इंसान कितनी अजीब मखलूक है ना, हमेशा कदर करने वालों की नाकदरी करता है। गहरी बातें समझने के लिए गहरा होना पड़ता है, और गहरा होने के लिए गहरी चोटें खानी पड़ती हैं। या अल्लाह पाक, मेरा और मेरी औलाद का दिल अपनी इबादत की तरफ फेर दे। मैंने कहा, मुझे लगता है अल्लाह मुझसे नाराज़ है, तो जवाब आया, अल्लाह जिनसे नाराज़ होता है वो ये फ़िक्र ही कहाँ करते हैं। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का इरशाद गिरामी है, हर बंदे को अल्लाह ताला का पैगाम है कि ऐ इब्ने आदम, तू मेरे ज़रूरतमंद बंदों पर अपनी कमाई खर्च कर, मैं अपने ख़जाना से तुझको देता रहूँगा। फासलों से कोई फ़र्क नहीं पड़ता, कुछ लोग दिल की धड़कन की तरह होते हैं जो हमेशा साथ रहते हैं। ऐ चाँद को तोड़कर जोड़ने वाले, हम भी टूटी हुई तकदीर लिए बैठे हैं। हो सकता है कि यही मकबूलियत की घड़ी हो और तुम्हें वो सब कुछ मिल जाए जिसे पाकर तुम खुश हो जाओ। एक बार फिर हिम्मत करके इससे मांग लो, वो देने पर कादर है, वो ज़रूर तुम्हें अता करेगा। दिल का बोझ हल्का करना चाहते हो तो सिर्फ अपने रब की बारगाह में रोया करो। ये वो जगह है जहाँ ना माजी का ताना दिया जाता है, ना मुस्तकबिल का खौफ दिलाया जाता है, बस रहम और करम के पर्दों से हम गुनाहगारों को ढांप लिया जाता है। अपनी खुशी के लिए दूसरों की खुशी को खाक में ना मिलाओ, तुम्हारी वो खुशी बेकार है जिसके पीछे किसी के आंसू हों। बहादुर तो औरत होती है जो मत पैदा करती है, हाँ, मगर झुक जाती है, कभी मोहब्बत निभाने के लिए, कभी रिश्ते बचाने के लिए। दुनिया में इससे बढ़कर और कोई अवार्ड नहीं हो सकता कि लोग आपकी तरबियत की वजह से आपके वालदैन की तारीफ़ और इज़्ज़त करें। अल्लाह फरमाता है, जब जन्नती लोग दोज़ख वालों से पूछेंगे तुम किस वजह से दोज़ख में डाले गए हो, तो वो कहेंगे हम नमाज नहीं पढ़ते थे। मैं उदास हो सकता हूँ, दुखी हो सकता हूँ, रंजीदा हो सकता हूँ, मगर ऐ शैतान, मैं कभी भी मायूस नहीं हो सकता, क्योंकि मेरे रब की रहमतों की कोई हद नहीं है। हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हो से किसी ने पूछा, मैं बहुत कोशिश करता हूँ कि सुबह नमाज़ पढ़ूँ पर उठा नहीं जाता। हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हो ने इरशाद फरमाया, ये नींद की वजह नहीं है, बल्कि तुम जो सारे दिन में गुनाह करते हो वो तुम्हारी गर्दन में तोक, हाथों में हथकड़ी और पाँव में बेड़ियाँ बांधकर तुम्हें उठने नहीं देता। मुश्किल वक्त में दिलासा देने वाला कोई अजनबी भी हो तो वो दिल में उतर जाता है, और उस वक्त में किनारा कर लेने वाला कोई अपना ही क्यों ना हो पर दिल से उतर जाता है। हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हो ने फरमाया, ला हासिल को अगर पाना चाहते हो तो तहज्जुद पढ़ा करो, क्योंकि जो नसीब में ना हो इसे तहज्जुद की दुआएं मुकद्दर में ले आती हैं। कभी कभी ज़िंदगी में ऐसे फ़ैसले लेने पड़ते हैं जो आपका दिल तोड़ के रख देता है, लेकिन लोगों को अमन और सुकून फराहम करता है।
یہ غم سچ میں نعمت ہوتے ہیں نا، انہی کے ملنے پر جب دل ٹکڑے ٹکڑے ہو جاتا ہے تو ہم اسے اٹھا کر اس کے بنانے والے کے پاس لے جاتے ہیں، اور وہ کتنا پیارا ہے نا، صرف اسے جوڑتا ہی نہیں بلکہ مفت میں ساتھ اپنی محبت بھی اس میں ڈال دیتا ہے۔ اور جانتے ہو اس سب کی قیمت کیا ہے؟ صبر۔ حضرت علی رضی اللہ تعالیٰ عنہ نے فرمایا، جو لوگ برداشت کرتے ہیں ان کے ساتھ اٹھا بیٹھا کرو، اس طرح تمہاری قوت برداشت بڑھے گی۔ حضرت علی رضی اللہ تعالیٰ عنہ نے فرمایا، اگر لوگ تم سے متاثر ہو رہے ہیں تو تکبر نہ کرو، شکر ادا کرو اپنے رب کا جس نے تمہارے عیب چھپا کر تمہیں لوگوں میں معزز بنا رکھا ہے۔ اگر آپ اچھی اور میٹھی گفتگو نہیں جانتے تو چپ رہنا جانیے، کیونکہ چپ رہنا بھی اتنا ہی بڑا کام ہے جتنا کہ بولنا۔ جن قوموں پر عذاب کا فیصلہ ہوا ان پر عذاب آ کے رہا، مگر یاد کریں ایک قوم یونس تھی جنہوں نے عذاب کے آثار کو دیکھ کر خوب توبہ و استغفار کی اور اللہ نے ان سے عذاب ٹال دیا۔ استغفار کی اہمیت کو جانیے، یہ تنگی سے آسانی کی طرف آنے کا بہترین ذریعہ ہے۔ وضاحت کے چکر میں اپنا وقت برباد مت کرو، لوگ وہی سنتے ہیں جو وہ سننا چاہتے ہیں۔ دنیا کا سب سے بڑا انصاف یہ ہے کہ یہاں گناہ کے متلاشی کو گناہ اور فضل کے متلاشی کو فضل ملتا ہے۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کہا کرتے تھے، اے اللہ مجھے بری عادتوں، برے کاموں، بری خواہشوں اور بری بیماریوں سے بچا۔ موت انسان کو مات دیتی ہے لیکن اچھے لوگ ہمیشہ زندہ رہتے ہیں، لوگوں کے دلوں میں، لفظوں میں اور دعاؤں میں۔ ایسا دروازہ بنے جس سے خیر داخل ہو، اگر ایسا نہیں کر سکتے تو وہ کھڑکی بنے جس سے روشنی گزرے، اگر ایسا بھی نہیں کر سکتے تو ایسی دیوار بنے جو تھکے ہوئے کو سہارا دے، کیونکہ اللہ کی مخلوق سے محبت ہی اللہ سے محبت ہے۔ برائے مہربانی آج کل کی محبت نہ سمجھ بیٹھیے گا۔ زندگی میں ہمیشہ وہ لوگ پرسکون رہتے ہیں جو پوری نہ ہونے والی خواہشوں سے زیادہ ان نعمتوں پر شکر کرتے ہیں جو انہیں اللہ تعالیٰ نے عطا کی ہیں۔ ہر انسان کی زندگی ایک جنگ ہے جو ناجائز خواہشات اور ضمیر کے درمیان جاری ہے۔ جیت اس کی ہے جو خواہشات پر بازی لے جائے، ورنہ غلط خواہشات کی جیت انسان کی سب سے بڑی ہار ہے۔ اگر اللہ نے تمہارے دل میں کسی چیز کے لیے چاہت ڈالی ہے تو اس چاہت کو تم تک پہنچانے کے راستے بھی بنائے ہوں گے۔ دل تک چاہت پہنچ گئی ہے تو جلد نصیب تک بھی پہنچ جائے گی۔ جب آپ کسی کے راستے میں روشنی کرتے ہیں تو آپ کا اپنا راستہ بھی روشن ہو جاتا ہے۔ یا اللہ دعائیں چھین لینے والے گناہوں سے بچا، یا اللہ امید پیدا کرنے والی نیکی عطا فرما، آمین ثم آمین۔ یہ ضروری نہیں کہ کسی کو کچھ دینا ہی ہدیہ ہوتا ہے، کسی پر غصہ آ جائے تو اظہار نہ کرنا، اور کسی کے راز معلوم ہوں تو انہیں چھپانا، معاف کرنا بہت مشکل ہو تو اسے معاف کر دینا، کسی کی عزت کو تار تار کرنے سے اپنی زبان کو بچانا، یہ بھی ہدیہ ہی ہے بلکہ بہت قیمتی ہدیہ ہے۔